हेलो जी, राम राम जी सारियां ने। आज की इस ब्लॉग की शुरुआत कर रही हूँ मैं जूते धोण के सागे। तो आज भाई मैं जूता धोणा स्टार्ट कर राख्या और बहुत सारा पुराना जूता पड़्या था और कुछ नया भी हा, तो बाने मैं धोणा स्टार्ट कर राख्या है। तो सुबह ही आने भिगो के मेल दिया, बहुत ही जल्दी आने भिगो दिया। और अब मैं आने धोणा, और व्हाइट कलर का जूता है तो इतना जिद्दी होवे, पूछो ना थे। आंगा तो जल्दी जल्दी धोवां तो आंगो दाग जावे ही कोनी। तो आने सुबह सुबह मैं पानी में, गर्म पानी में सर्फ डाल के और भेगे रख्या। तो कुछ तो इंग मा मेरा है और कुछ बेटा का और कुछ रिंकू पापा का है। तो इयां करके पहला पहला नुआ जूता धो दिया। तो अब मैं करियो मको ये पड़्या है तो ये पड़्या के करे, आन धोगे सूना और रख दियांगा आपां। तो ये देखो भाई, और धूप निकली है तो बहुत ही जी करियो है मको अब बैठूं धोण ने। तो आपने साफ सुथरी सी जगह है। और मैं साच थाने बताऊं एक बात भाई, आज मैं सारो काम करके, मतलब कि पोछा वगैरह लगा के और फिर ही जूता धोण बैठी हूँ। तो कपड़ा भी मैं धोगे मशीन में सूखण खातर डाल राखे और वो कवर थाने दिखाई देण लाग रियो सामने, वो टेबल को कवर है। तो मैं बिने भी आज धो दियो। तो अब सागे सागे ही मेरे कर मन मूड बन गयो धोण आलो, तो मैं लगभग ये काम कर लूँगी, सागे सफाई हो जावे। तो ये तो 3 दिन हो गया जूता थाने दिखण लाग रिया है, तो 3 दिन हो गया सुखाया ने। मशीन में मैं कोन सुखाऊं भाई, मको चलो धूप ज्यादा है जन के दिक्कत है आपणे, बारे ही धूप हूँ सूख जी बढ़िया एकदम। तो ये देखो भाई, आपां जूता धोगे और सुखाण खातर रख दिया और अब आपां बठल वगैरह भी धोगे रख दियांगा। और अठूं भी ओ चौकियो है, तो इन मैं इतो ज्यादा रगड़ के धोऊं, फिर भी ओ जेटो बर्तना बुर्तना को पानी इन्नू अठे आवे नी, तो इंगे बजाऊं इंग मा जमियो सो रेवे, लेकिन वो उतर तो जावे, पर 2-4 दिनां मने उतारनो पड़े। डेली को तो मेरो उतरे कोनी, क्योंकि वो काम कुम ज्यादा हो जाए, तो इयां करके मैं बिजी भी बहुत ज्यादा चाल वो करूँ, तो इयां करके। और अब वो सारो अठलो सिस्टम है वो आपां धो के रेडी कर दियो। और देखो भैया, अस्तर फेर पड़्या है ल्याएड़ा, तो अब मेरे सागे सागे काम का सागे सागे सिलाई आलो काम भी मेरो चालण लाग रियो है। तो ए अस्तर है जका कि मैं ड्रेस बनवाण खातर मंगाया है, तो आने भी मैं भिगो के रख दूंगी। तो जब मैं नहा के आऊंगी तो ये पूरी तरह भीग जी, तो फिर आने आपां मशीन में सुखा के और फिर बाद में आपां सूखण खातर डाल देस्यां नीचे। तो ये सूख जाएगा, बिंग बाद में आपां प्रेस करके और आंगी कटाई कर ल्यांगा। तो काम का सागे ही मैं काम करूँ, फ्री होगे मैं कदी कोई काम कोन करूँ। भई ले वो एक काम कर लियो, वो दूसरो बाद में करूँगी, मैं काम में काम ही राखूँ। तो ये देखो भाई, कितना सारा अस्तर रख्या पड़े है। तो ये सूख गए, एकदम तैयार हो गया। और ए जिका थाने दिखाई देण लाग रिया है, अस्तर मेल राख्या और सागे ही आने कपड़ा भी मेल राख्या। और आज थाने बताऊं भई मेरी आंख्यां में बहुत ज्यादा दर्द होण लाग रियो, पतो नी के दिक्कत होगी। तो मैं नहा के आई जदों ही मेरो ऑलरेडी दर्द आंख्यां में स्टार्ट हो गयो। तो पतो नी साबुन को पानी गिर गयो या के गिर गयो, बिंगे बजाऊं मेरी आंख में बहुत ज्यादा दर्द होयो। तो वो आपणे बेटो आ गयो स्कूल और आगे और थोड़ी देर धूप सेकण लाग रियो और मैं चाय बना के इन खातर रेडी कर दूंगी। तो आज देखो भाई, मेरे चेहरो सदा ना ज्यादा चमकण लाग रियो है, क्योंकि 2-3 दिन है रेमेडी मैं यूज करूँ नी तो बहुत ही ज्यादा निखार आ जाए। और काल मेरी बहना ने मने बहुत ही बढ़िया बढ़िया उपाय बताया है। देखो भाई, आज मेरी आंख्यां में बहुत दर्द होण लाग रियो है, दिखाई भी थोड़ो थोड़ो कम देवे, कुछ देर के लिए तो बिल्कुल भी दिखाई कोनी दियो, लेकिन बाद में सही होगी। तो अभी भी जलन तो जारी है, पतो नी के होयो है भाई। तो मैं इंग मा आंख्यां मा गुलाब जल डालूं तो बिंगी वजह हूँ मेरी आंख्यां सही रेवे। तो शहद और गुलाब जल, शहद भी डाली करो आंख्यां मा, तो आंख्यां में कोई दिक्कत कोनी है। मैं तो डालूं, लेकिन फिर भी पतो नी कदी कदी हो जावे। तो आज मेरी आंख्यां में थोड़ो ज्यादा दर्द है, लेकिन कोई बात कोनी, एडजस्ट कर लेस्यां, इसो तो होतो रेवे। तो अब आपां चा लेके चाल पड़्या। तो आपां कोई काम की शुरुआत सर्दियां में तो चाय के साथ ही करां, आपां ठा ई है। और आगी भी मेरी पोती, तो इन्हें बुलाई थोड़ी बहुत मेरी हेल्प खातर, तो आ बहुत मेरी हेल्प करन लाग रही है मेरी पोती भाई। तो आ देखो भाई, गट्टी भी ल्या के देन लाग रही है, रील जकी बोलां आपां कपड़ां खातर, बा भी दोनों ए मिल के ल्या दी। तो ए देखो भाई, ए आन ध्यान हुआ भी एक से एक सूटां सागे की रील, बाकी आने, इन्हें बेटा ने आपणे इतो ठा कोनी, इंग झंझट हो जाए इन्हें मंगाण खातर कहूँ नी, तो ओ इयां कह, मम्मी मेरे को नी रील ना मंगाई करो, और की मंगा ली करो। तो आ देखो भाई, सलवार तो मैं सिल के रेडी कर दी, जकी सिल्क सूट आली, महंगा सूट आली, बांगी सलवार तो मैं सिल के वा रेडी तो पूरी कोन करी। तो इन पोती ने दिखाऊं, मको तू देख ध्यान बेटा, तने कियां लागे, ठीक लागे के? तो ना लागे नी जन तो इन दूसर कर दूँ। तो आ तो कह दादी बड़ी सोहनी बनी है, मेरी दादी तो बहुत सोहनी बनाई है। तो आज मेरी पोती मेरी हेल्प करन लाग रही है भाई, भगवान इन्हें खुश राखे, आछो आगे जीवन देवे, आछो सब कुछ इन्हें मिले। तो मेरे पोती मेरे बेटी वर्गी है भाई, मैं हर बच्चा सागे, हर किसी बच्चा सागे बहुत ही अच्छो बर्ताव करूँ। मेरे खुद का बच्चा ने ध्यान में लेके मैं सारा सागे अच्छो बर्ताव करूँ। मने या लागे ए मेरा ही टाबर है जाने। तो जदूं म्हारो दादी पोतियां को बहुत ही अच्छो लगाव हो गयो, तो कोई भी काम की मने जरूरत पड़े तो मैं पोती ने बुला ल्यूँ, हाँ कर दिया। तो देखो भाई, अब वो मैं शाम को सो गयो टाइम, तो मैं अब इन्हें नी सारो समेट लेस्यूँ, क्योंकि आज थोड़ी सी आंख्यां में दर्द होने की वजह से थोड़ो ही कर पाई हूँ। तो बाकी तो बिने पूनम ने दे दियो, मतलब मेरी पोती ने। तो रिंकल, आ बीच में नी वो आ गयो तेरे SMS सो जन, ओ रुक गयो। प्लान भाई रिचार्ज कराओ, बिंगो आ गयो। अब वो चला ध्यान कियां चला। थोड़ो ही रही है। रेंज मुक गई वांगे। इतो ही रेंज। तो देखो भाई, शाम को सो टाइम है और आपणी रिंकू तो दाल टेक दी, तो मैं इन घोळण खातर में मधानी फेरण लाग रही हूँ। लकड़ की मधानी है, तो इन फ्राई कर दूंगी दाल ने। तो धीरे धीरे आपणो आपां काम करन लाग रहे हैं। शाम वालो भी थोड़ी बहुत शूट करके थाने दिखा दियो। देखो भाई, बन गई दाल, तो देख सको थे। और अब फेर आपणी चाय बनन लाग रही है। तो थे चाह देख के इयां कहोगा चाह केड़े कितनी की पी है। तो भाई के बतावां थाने, चाह तो म्हारे बनती ही अब रेण लाग रही है, क्योंकि जियां जियां अब तो सर्दी थोड़ी कम होगी लगभग ही। तो आ देखो भाई, दूध डालण लाग रही हूँ और चाय बन गई, बिल्कुल रेडी हो जाएगी। और आज की टूंटी आ चोण लाग गई भाई, ना अच्छी तरिया सही करवाण वाली है। तो पानी टपक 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 ही वो करे। तो आ देखो भाई, अब आ चा बन गई आपणी, और चा पी लेस्यां। आ जाओ भाई, थे ही चा पी लियो, और मेरे भाई बहना खातर तैयार है चा भी। तो आ जाओ, थे ही पी लियो चा भाई, चा आपणे बन गई, रेडी है। और आ देखो गुड़िया रानी रिंकू मेरी आटो बना के तैयार करन लाग रही है, तो हेल्प करे मेरी मदद जद मैं काम कर पाऊँ भाई। तो देखो भाई, शाम को सो गयो टाइम है और इन्हें बिना थोड़ो बहुत अंधेरो सो होण लाग गयो, तो मेरे मुंह की चमक तो थाने दिखण लाग रही है। तो बहुत ही बढ़िया बढ़िया काल मेरी बहना बतायो मन्ने, तो कुछ मेरी बहना मन्ने राय और भी दी, मन्ने बहुत ही अच्छी लागी, मैं वो यूज करूँगी। तो देखो भाई, दूध गरम करन खातर रख राख्या चूल्हे पर, और सब दाल आपां गैस पर सिझा ली, थोड़ी बहुत, थोड़ी बहुत चूल्हे पर। तो इयां करके चूल्हे की बहुत ज़्यादा हालत ख़राब हो रही है, इन्हें भी सही करूँगी, क्योंकि सर्दियां में आली गीली लकड़ी जगावां नी जो चूल्हो हो तो हालत बहुत ही ज़्यादा हो जाए ख़राब। तो थे देख सको। और अब आपां शाम वालो काम है, लगभग आटो बेटी बना देवेगी और मैं मतलब कि धार वगैरह निकाल लूँगी। तो बिंगे बाद में बच्चा ने रोटियां बना के दे दूँगी और बिंगे बाद में आपां बर्तन बार्तन आलो कर लूँगी। तो वो देखो भाई, दूध के नीचे आँच जला दी और दूध आपणो लगभग उबल ही गयो। तो देखो आसमान कितो साफ है, बिल्कुल साफ सुथरो है आज तो भाई। अब तो दिन दिन सर्दी कम होई सी, सर्दी तो लगभग महीने भर ही कोनी आवे, इतनी ज़्यादा कोनी आवे नी। कोई 10 दिन बहुत ही मुश्किल हूँ आई है, वा भी आपां ने औखी सी लागी है, सर्दी बहुत ज़्यादा होगी। तो इयां करके तो सामान्य सो मौसम होसी जदी सही रहसी। तो भाई आज आपां आपणो मतलब कि अभी आज थोड़ी बहुत आंखां में तकलीफ होने की वजह काम भी थोड़ो औखो होण लाग रियो है, लेकिन कोई बात कोनी, कर ल्यांगा धीरे धीरे। तो ठीक है, मिलूंगी थारे साथ अगले ब्लॉग में, तब तक थाने।